संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। स्वागत है हमके नया वीडियो में। सुबह सुबह देख सकत, सुबह सुबह कितना ठंडी है तो मस्त है ना बेटू, बहुत ठंडी है ना। अब सुबह सुबह हमन के काम चालू हो गए हैं। आज हरे तीज नहावन। संगवारी हो, देख सकत, सुबह सुबह काम हो गए हमन के चालू मस्त। तीज नहावन के सब्जी में दाल पके है वहाँ। ये दे आगे तो भाजी जगह है मस्त। पिचकोले तेकर मतलब का होई? यहाँ बने टमाटर चटनी। गरम नहीं हो? वीडियो बना दे भाई। एमा रोटी बनाबो। अउ एक ठी करइहा में सब्जी सुरही का 12 बजे के। दादू, उसको गिरा दी बेटा चम्मच को। तब करइहा तब। तो बिट्टू ल देख तो ऊपर में। चलो जी। वो कमा जाती है, रहना, यहाँ का भी। संगवारी हो, सुबह सुबह मन देखत हस, ऊपर चढ़ के मस्त बरा ला खात हे। संगवारी हो, मैं आप मन ला महल दिखात हवं, देख सकत हा, ये दे जम्मो के काम बुता करत हे। एती आलू काटत हे, एती सब्जी बनात हे, बैठे उहाँ बरत हे बरा, वो रोटी उटी बनत हे संगवारी हो, मस्त धूम धड़ाका से। ये दे लोग लइका मन एती खेलत हे, ये दे। उतर गया, हो गया। बाहर से रोटी खावत हे।